लोकगीत ले सजे फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी मा आप सबो के स्वागत हे। संगवारी हो, ये कार्यक्रम मा सुनथन सुनाथन आप मन ला छत्तीसगढ़ राज के सुमधुर लोकगीत मन ला, जेमा कर्मा, ददरिया, भोजली, पंथी अउ फाग गीत भी एमा शामिल रहिथे। तो चला, आज के ये कार्यक्रम मा कैसे गीत बजही, कौन कौन श्रोता मन फोन करही, तेला जाने बर उठाई पहली फोन ला। लेकिन ओकर पहली झोंकव मोर डहार ले आप मन के संगवारी रामविलास पटेल के माया भरे राम राम। हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम। राम राम जी, बतावा नाम ला जी। हम बोलत हन विकास खंड बलौदा चांपा जांजगीर से, ग्राम पोंछ ले बोलत हन संगवारी राधेलाल। राधेलाल जी के राधे राधे। श्री कृष्ण राधे राधे। अउ हाल चाल बढ़िया हे भैया? हाँ, बहुत बढ़िया हे संगवारी, बहुत बढ़िया हे, कुशल मंगल से हन। अउ हमू मन आशा करत हन आकाशवाणी रायगढ़ परिवार सब्बो कर्मचारी भाई मन, भाई बहन मन सब्बो कुशल मंगल होही कहिके आशा करे हन संगवारी। हाँ, सब कुशल मंगल हे। अउ बसंत ऋतु चलत हे, अमरैया म बौरे हे आमा, मौरे हे, है ना? हाँ, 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 संगवारी, हाँ, हाँ। अउ मुनगा के काड़ी ह झूलत हे गांव घर म। बिल्कुल, आमा के मौर ह ऐसा रामझाझर बरोबर मौरे हे संगवारी, अउ मुनगा के फल ह ना बढ़िया एकदम सुंदर मजा से झूलत हे संगवारी, का कहिया के खाए खाए के मन लग जात हे। हाँ, तो बतावा का गीत सुनिहा आज? आज हमन ला सुना देतव संगवारी, धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई के गाना सुनवा देतव संगवारी, फाग गीत, फागुन महीना पहुना बना के आए, एक ही ना संगवारी। हाँ, हाँ। आप मन के फाग गीत सुने खातिर एक ही बहुत झन संगवारी मेरे जुरियाए बैठे हे संगवारी। अच्छा, अच्छा। अन्य रामेश्वर प्रसाद राठौर जी हे, उनकरे बाजा में हमन सुनत हवन। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, आप मन ला सुनात हन ये सुघर फाग गीत। हमर कार्यक्रम से जुड़व मया बना के, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद संगवारी, आपो मन ला, आकाशवाणी परिवार मन ला, फागुन मा अउ ओकर होली पर्व के पावन पर्व पर ढेर सारा शुभकामना हे, गाड़ा गाड़ा कोरी कोरी बधाई हे संगवारी। आपो मन ला बधाई, बधाई। कहाँ पड़े गोहार काहिन के मौर बांधे, कहाँ ठाड़े दुआर पहुना बना जे आए। कहाँ धूम मचत हे, कहाँ पड़े गोहार काहन के मौर बांधे, कोन ठाड़े दुआर पहुना बना जे आए। ये पहुना बना जे आए, ये पहुना बना जे आए हो। फागुन महीना पहुना बना जे आए, फागुन महीना पहुना बना जे आए। होरी है, होरी है, होरी है, होरी है। होरी है, होरी है, होरी है, होरी है। शहर नगर धूम मचत हे, गाँव पड़े गोहार, आमा के मौर बांधे, फागुन ठाढ़े दुआर, पहुना बना जे आए। शहर नगर धूम मचत हे, गाँव पड़े गोहार, आमा के मौर बांधे, फागुन ठाढ़े दुआर, पहुना बना जे आए। ये पहुना बना जे आए, ये पहुना बना जे आए हो। फागुन महीना पहुना बना जे आए, फागुन महीना पहुना बना जे आए। होरी है, होरी है, होरी है, होरी है। होरी है, होरी है, होरी है, होरी है। कोन डोलावे चंवर ला, कोन गावे रे फाग, कोन धरे पिचकारी, कोन फेंके गुलाल, पहुना बना जे आए। कोन डोलावे चंवर ला, कोन गावे रे फाग, कोन धरे पिचकारी, कोन फेंके गुलाल, पहुना बना जे आए। ये पहुना बना जे आए, ये पहुना बना जे आए हो। फागुन महीना पहुना बना जे आए, फागुन महीना पहुना बना जे आए। होरी है, होरी है, होरी है, होरी है। होरी है, होरी है, होरी है, होरी है। पवन डोलावे चंवर ला, कोयली गावे रे फाग, राधा धरे पिचकारी, कान्हा फेंके गुलाल, पहुना बना जे आए। पवन डोलावे चंवर ला, कोयली गावे रे फाग, राधा धरे पिचकारी, कान्हा फेंके गुलाल, पहुना बना जे आए। ये पहुना बना जे आए, ये पहुना बना जे आए हो। फागुन महीना पहुना बना जे आए, फागुन महीना पहुना बना जे आए। ये पहुना बना जे आए, ये पहुना बना जे आए हो। फागुन महीना पहुना बना जे आए, फागुन महीना पहुना बना जे आए। हेलो संगवारी। हेलो आकाशवाणी, मैं गुजरात भावनगर से अफजल बात कर रहा हूँ। अफजल जी के हमर कार्यक्रम में स्वागत हे। छत्तीसगढ़ी फोन इन कार्यक्रम में आप मन के फोन लगे हे। शुक्रिया, धन्यवाद। कैसे हो सर आप? हम बढ़िया हवन, आप मन बतावा अफजल जी। बस एकदम हैप्पी हैप्पी और मस्त। बहुत दिनों के बाद जुड़ा हूँ, बहुत महीनों के बाद जुड़ा हुआ हूँ। अच्छा अच्छा, हमर केंद्र के कार्यक्रम बढ़िया लागथे? बिल्कुल, खास तो मैं ग्रुप के माध्यम से सुन लेता हूँ और अभी आकाशवाणी ये जो पेज है वो फेसबुक के माध्यम से मैंने देखा और मेरा 105 के करीब श्रोताओं का ग्रुप है गौतम रायबोली जी का, उसमें भी सेंड कर दिया है ताकि लोगों को पता चले और एक दूसरे श्रोता जो फ्री रहते हैं वो कॉल कर सके। जी, तो आज का गीत सुनाबो, का लोकगीत सुनाबो आप मन ला? आपको जो भी पसंद हो वो गाना सुना दीजिए। खास तौर पर श्रोताओं को अच्छा लगना चाहिए, क्योंकि गाना तो एक बहाना है, वो हम टीवी, सीडी, कैसेट और रेडियो के माध्यम से सुन सकते हैं, मगर हमारी और आपकी जो वार्तालाप है वो लोगों तक पहुंचे और एक मैसेज के माध्यम से वो एक दूसरे के काम लगे, ये जरूरी है। जी, तो अफजल जी, आप मन बहुत सुघर हमर कार्यक्रम म फोन करा, छत्तीसगढ़ी कार्यक्रम म हमर पसंद के गीत सुनिहा। चला, बहुत बढ़िया गीत आप मन ला सुनात हन कार्यक्रम म, फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद आपका भी। हेलो संगवारी। हेलो संगवारी। जी, स्वागत हे जी संगवारी। मैं उमेश कुमार साहू बोलत हूँ, ग्राम धमनी किरवई ले। उमेश कुमार साहू, धमनी किरवई ले। कैसे हवा धमनी डहर जी आप मन? सब बने बने हन संगवारी। का बुता काम करथा जी? राजमिस्त्री काम करथों। अच्छा, तो काम करत करत रेडियो सुनथा, कैसे करथा भाई? हाँ, वो गाड़ी आरजे हावे ना, वहाँ लगा दे रथन, अपन चलत रथे। हाँ, अगर वहाँ नहीं सुन पाहू तो आप मन आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल ले भी सुन सकथव। हाँ, यूट्यूब चैनल में भी मतलब गाना ला डाउनलोड करके सुनत रथन। हाँ, गाना डाउनलोड करे बर नहीं लागे, आप मन आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल में जहाँ हमर लोकगीत हे, हेलो संगी हे, हेलो संगवारी हे, लोक रंजनी हे, वो सब्बो के कार्यक्रम वहाँ समाय हावे। हाँ, सब्बो कार्यक्रम ला सुनत रथों संगवारी। हाँ, बढ़िया, बढ़िया। तो धमनी किरवाई डहर का गीत सुनिहा आज आप मन? सावित्री कहार के आवाज में हावे। हाँ, हाँ। तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। तो अभी तो सावन नहीं चलत, तभू ले सुनिहा गाना ला। हाँ। तो चला भाई, सुनाओ, घाम महीना के अब आती तार होवत हे, ऐसे मा ये आगी गुंगवाथे वाला सुघर गीत ला आप मन के रेडियो सेट मा। फोन करे बर धन्यवाद हे मितान। धन्यवाद। तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। ए सगा। का ए सगा? तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा झड़ी मा सावन के। तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। ए सगा। का ए सगा? तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा झड़ी मा सावन के। तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा झड़ी मा सावन के। सिपिर सिपिर झिपा मार परछी भोभरिया गे। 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 पाँव धरे के ठौर नहीं, पाँव धरे के ठौर नहीं, कहाँ मेर जोगाबे सगा, ए सगा। का ए सगा? तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा झड़ी मा सावन के। तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा झड़ी मा सावन के। आंसू के झिपा मा तुंहर बिटिया भकरा गे। आंसू के झिपा मा हमर बिटिया भकरा गे। आंसू के झिपा मा तुंहर बिटिया भकरा गे। आंसू के झिपा मा हमर बिटिया भकरा गे। कोन जने कब जो रंग जाहे, कोन जने कब जो रंग जाहे, कहाँ ते ओधियाबे सगा, ए सगा। का ए सगा? तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा झड़ी मा सावन के। तोरे आगी गुंगवाथे सगा झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा झड़ी मा सावन के। मेड़ म बिछल रद्दा बिछल अंगना काई काई। मेड़ म बिछल रद्दा बिछल अंगना काई काई। मेड़ म बिछल रद्दा रद्दा बिछल अंगना काई काई। मेड़ म बिछल रद्दा बिछल अंगना काई काई। खेत म गिरे भैया हमर, खेत म गिरे भैया हमर, अंगना म भौजाई सगा, ए सगा। काय सगा? हेलो संगवारी। हेलो संगवारी सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भाई, कहाँ ले बोलत ह जी? जी सर, मैं ग्राम बचोड़ा, तहसील नागदा, जिला उज्जैन से प्रेम सिंह सिसोदिया बोल रहा हूँ। प्रेम सिंह जी, का करथा आप मन? जी सर, मैं खेती किसानी का काम करता हूँ। अच्छा, आकाशवाणी रायगढ़ कब ले सुनत ह? जी सर, मैंने मोबाइल ऐप पे आपके कार्यक्रम सुनता हूँ ना, हेलो जो भी कार्यक्रम आते हैं ना, हाँ, हाँ। फोन इन प्रोग्राम में ज्यादा पार्टिसिपेट करते हैं, बट मेरा ये आकाशवाणी रायगढ़ में पहला कॉल है। अच्छा, अच्छा, बहुत बहुत स्वागत है, अभिनंदन है और पहली फोन भी है और हमर छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी में फोन लगे है। जी, जी, बिल्कुल सर, हमारे एक दोस्त हैं गुजरात के, अफजल भाई। हाँ, हाँ। जी, उन्होंने बताया कि अभी वहाँ पे रिकॉर्डिंग होगी। हमारा एक ग्रुप बना हुआ है, जैसे सभी श्रोताओं का। जी, जी। जी, तो उसके जरिए हमें पता चलता है कि कौन सा कार्यक्रम रिकॉर्डेड है या कहीं पे लाइव प्रोग्राम चल रहा है। जी, जी। तो हम मोबाइल ऐप पे लगा के सुन सकते हैं। हाँ, तो बतावा, का गीत सुनिहा तेला बतावा। जी सर, छत्तीसगढ़ी भाषा में आप कोई सा भी गीत सुनवा दीजिएगा, हमें पसंद रहेगा, क्योंकि हमें ज्यादा छत्तीसगढ़ी गाने की पसंद, मतलब, ज्यादा जानकारी नहीं है। जी, जी। लेवा सुनव जी, प्रेम सिंह जी, आप मन के, हमर पसंद के, तुहर पसंद के सुग्घर गीत ला। फोन करे कर बर धन्यवाद। जी, thank you so much sir. Thank you. Hello संगवारी। हेलो। हाँ जी, स्वागत है कार्यक्रम मा। हाँ भैया, जय राम, जय जोहार गा। जय राम, जय जोहार संगवारी, स्वागत है कार्यक्रम मा जी। बतावा, नाम बतावा, कहाँ ले बोलत ह, कोन बोलत ह? अशोक कुमार साहू बोलत हूँ भैया, कर्मा चौक लोहरीडीह, कवर्धा, छत्तीसगढ़ ले। जी, कर्मा चौक लोहरीडीह डहार हाल चाल कैसे हे? काम बुता का चलत हे? काम बुता तो चलत रहिस भैया, अभी बीच में मिस्त्री काम चलत रहिस हे, अभी रे, जाड़ा घलो अभी तो कम होइस हे, हाँ अभी, अब ओकर बाद अभी भदरा हे भैया, बिहाव ह अइसे भदरा हे हमर गाँव में, ते चारों मुड़ा हला हल होवत। अच्छा, अच्छा, अच्छा। वो एकरे आवाज ह गूंजत भैया पूरा आसो पास ले, अइसे हो गए हे ना अभी ते साले हमन ना, दू चार दिन हो गए, एकदमे ज्यादा ये ह मतलब हो गए हे बिहाव अभी। अच्छा, बर बिहा के तार गझा हे कहत हो? हाँ, एकदमे भदरा हे भैया अभी। तो बतावा का गीत सुनिहा जी अशोक जी? अब भैया बर बिहाव भदरा हे तेन हिसाब से इसने पंचराम मिर्झा, कुलवंती मिर्झा के बिहाव गीत सुना दे रहते भैया। चला संगी सुनव जी, आप मन के रेडियो सेट मा ये सुग्घर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भैया। तोला पर्रा धरे ल, तोला पर्रा धरे ल नइ आवय मीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल तीर, धीरे धीरे। तोला माटी कोड़े ल, तोला माटी कोड़े ल नइ आवय मीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ल तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ल तीर, धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ल, तोला पर्रा बोहे ल नइ आवय मीर, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे तैं कछोरा ल भीर, धीरे धीरे, धीरे धीरे तैं कछोरा ल भीर, धीरे धीरे। घर ला ओ निकले, घर ला ओ निकले, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा में बाबू तोरे बदन कुम्हला, मड़वा में बाबू तोरे बदन कुम्हला। कहाँ वन हरदी, कहाँ वन हरदी, आवत जानी सुनी पाइतेंव नंदी के रहितेंव पहिले पार। खंदिया चघा के समधी ल नंदिया नहकातेंव नइते नइ लागय बाकी अउ भार। खंदिया चघा के समधी ल नंदिया नहकातेंव नइते नइ लागय बाकी अउ भार। गाँवे के समधी कउन रंग समधी नित दिन झगरा हो। समधी बना ले तैं तो देस परदेस में गा बइठे ला जंघिया जोर। समधी बना ले तैं तो देस परदेस में गा बइठे ला जंघिया जोर। हेलो संगवारी। हेलो सर जी, नमस्कार। नमस्कार संगवारी, नमस्कार जी। कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? सर जी, मैं बस स्टैंड मानसा पंजाब से जगदीश राय गर्ग बोल रहा हूँ सर। जगदीश जी के स्वागत हे कार्यक्रम में। जगदीश जी का करथे? सर जी, मैं रिटायर हूँ जी, अब बस आनंद लेते हैं रेडियो का या फिर मित्रों के पास बैठते हैं, ऐसे जिंदगी बहुत खुशी से बसर कर रहे हैं। अच्छा, तो रेडियो आप मन के जीवन संगी जैसे हावे कहा तो? बिल्कुल सर, बिल्कुल। रेडियो तो अब हमारा जीवन साथी जैसा है। जी, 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 है ना। और रेडियो, अभी विश्व रेडियो दिवस भी मनाएन हमन, और रेडियो के भूमिका पहली भी रहिस हे, आज भी है और भविष्य में भी एकर सार्थकता रही। बिल्कुल सर, अभी 13 तारीख को विश्व रेडियो दिवस के मौके पर जो सेलिब्रेशन हुआ था, हाँ, हाँ। कुरुक्षेत्र में, तो मैं वहाँ भी उस फंक्शन में भी पहुँचा था। जी, आकाशवाणी के रेडियो के सटीकता, प्रामाणिकता, स्पष्टता, विश्वसनीयता, एकर काफी लोकप्रियता हावे। बिल्कुल सर, अभी भी बनी हुई है और बनी रहेगी। जी, तो आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो आप मन ला? कोई भी गीत सुनवा देना जी, हमें वही पसंद आएगा। जी, चलिए सुनिए हमारी पसंद का ये सुघर गीत। धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद। हेलो संगवारी। हेलो। हाँ जी, स्वागत है कार्यक्रम मा। जय राम गा पटेल भैया। जय राम, जय राम जी। भाग सिंह राजपूत। हाँ, भाग सिंह राजपूत बोलत हँव भैया, नांदघाट कातलबोड़ ले। हाँ, हमर नियमित श्रोता हवा, आप मन के प्रतिक्रिया हमर यूट्यूब चैनल मा हमेशा आवत रहिथे। हाँ भैया। हमन चाहबो कि यूट्यूब मा तो आवत रहिथे, हमर चिट्ठी मिलिस कार्यक्रम मा भी आप मन के प्रतिक्रिया हमला मिलही तो ज्यादा आनंद के अनुभूति होही। हाँ भैया। अउ काम बूता कैसे चलत हे? काम बूता बढ़िया चलत भैया, ये दे गेहूं म तीसरइया पल्लो काम होइस हे। हाँ, हाँ, हाँ। अब ये दे चना के रखवारी चलत भैया, एंदरा पेंदरा ले। अच्छा, अच्छा, चला करना पड़थे, अउ कैसे करिहा, नहीं करिहा तो नहीं बने जी। हो, हो। हाँ, अउ बताओ भैया, कार्यक्रम कैसे लागत हे? कार्यक्रम तो बहुत शानदार चलत भैया, आकाशवाणी रायगढ़ के। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कार्यक्रम एक से बढ़ के एक हे, सबो कार्यक्रम ह। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। तो बतावा, का गीत सुनाबो आज? लक्ष्मण मस्तुरिया के आवाज में। हाँ, हाँ। फागुन वाले जोन गीत चलथे नहीं यार। मन डोले रे मांग फागुनवा। हाँ, मन डोले रे मांग फागुनवा वाले गीत सुनवा दे भैया। चला भाई, सुनाओ जी, आप मन के रेडियो सेट मा ये सुघर गीत ला फोन करा मया बना के हमर कोती, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। मन डोले रे मांग फागुनवा, रस घोरे रे मांग फागुनवा। रस घोरे रे मांग फागुनवा, मन डोले रे मांग फागुनवा। मन डोले रे मांग फागुनवा, रस घोरे रे मांग फागुनवा। रस घोरे रे मांग फागुनवा, मन डोले रे मांग फागुनवा। राजा बरोबर लगे मोरे अमा, राजा बरोबर लगे मोरे अमा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फागुनवा, रस घोरे रे मांग फागुनवा। रस घोरे रे मांग फागुनवा, मन डोले रे मांग चारू मउहा लुभोवय। पीपर गुलोवय अउ डूमर गुलोवय। गंती तेंदू चारू मउहा लुभोवय। मेला मड़ाई गजागे झमाझम, मेला मड़ाई गजागे झमाझम। चले रे झूली अउ झुलवा, मन डोले रे माँ फगुनवा, रस घोरे रे माँ फगुनवा। रस घोरे रे माँ फगुनवा, मन डोले रे माँ फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फुलवा, मन डोले रे माँ फगुनवा, रस घोरे रे माँ फगुनवा। रस घोरे रे माँ फगुनवा, मन डोले रे माँ फगुनवा। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामावय जावय लजावय मुँह खोलय। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामावय जावय लजावय मुँह खोलय। गाँव गूंजे गम के अमरैया, गाँव गूंजे गम के अमरैया। कूके रे कारी कोयलिया, मन डोले रे माँ फगुनवा, रस घोरे रे माँ फगुनवा। रस घोरे रे माँ फगुनवा, मन डोले रे माँ फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फुलवा, मन डोले रे माँ फगुनवा, रस घोरे रे माँ फगुनवा। रस घोरे रे माँ फगुनवा, मन डोले रे माँ फगुनवा। बिहा पठौनी के लगिन धरागे। संगी जहुरिया मया मा बंधागे। बिहा पठौनी के लगिन धरागे। संगी जहुरिया मया मा बंधागे। गावत बखानत चले चौथियारिन, गावत बखानत चले चौथियारिन। बाजा रूंजी संग बरतिया, मन डोले रे माँ फगुनवा, रस घोरे रे माँ फगुनवा। रस घोरे रे माँ फगुनवा, मन डोले रे माँ फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फुलवा, मन डोले रे माँ फगुनवा, रस घोरे रे माँ फगुनवा। रस घोरे रे माँ फगुनवा, मन डोले रे माँ फगुनवा। संगी हो, ये तो रहिसे आज के फोन इन कार्यक्रम हेलो संगवारी। कार्यक्रम म तकनीकी सहयोग मिले रहिसे बी एस धुर्वे के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के। कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो एकरे संग देवव विदा, राम राम, जय जोहार।